अनुपमा के पिताजी यानी हमारे पिताजी आए हुए हैं। मैं सबसे पहले तो उनको प्रणाम करते हुए मंच पर आग्रह करता हूं कि वो जरूर आए और मुझे आशीर्वाद दें। और मैं यही कहूंगा कि जैसे अनुपमा के आप पिता हुए तो मेरे भी पिता हैं। तो जो पिता होते हैं वो गुरु होते हैं बबलू चाचा, तो उन नोक झोंक पर ध्यान ना दे क्योंकि श्रोता है। तो मैं उस योग तो नहीं हूं, लेकिन अमित भैया ने कहा कि आप सम्मान करें, तो मैं उस जगह नहीं हूं। लेकिन ये आप अपने परिवार में आए हैं, मैं भी अपने परिवार में, तो आप माला पहना दीजिए और हम पगड़ी बांध देंगे। हेलो हेलो। और हमनी कने के गोलुओ के बाबू जबान है, उ नीचे बैठल बने, अनुपमा के बाबू के स्वागत करता है। बहुत बहुत धन्यवाद। बार बार चाचा जी के प्रणाम करो रौराइने जी। बस अब वो गीत अब अनुपमा के सुनल जाए, फिर हम गीत सुना दे तनी मेजर दे का काज तो बुझाते नहीं। हाँ संगे भी हुई बड़े भैया के आदेश बा कि एक लाइन वो गीत जाड़ा के स्पेशल गीत होगा कि बड़ी पुराना गीत हम स्कूल में सुनले रहनी कि दिल देता है गौतम भैया, अरे रो रो दुहाई किसी से कोई, अरे प्यार ना करे। एक लाइन कहते हैं गर्मी के दिन बा तो जाड़ा के निमन ना लगी, बाकी रउरा श्रोता वाली तो हमार फर्ज बा कि सैया जाड़ा में अरे गवना करैती। गर्मी के दिन बाबा की गवना जोड़े में करई है। हां जी। अरे रजाई लेखा अरे काम यो सुनकर हम इस भी मंच पर सौभाग्य पा रहे हैं। सम्मान कौन गीत है? कौन? हमारा पिताजी के गीत अमित भैया अमर गीत कहे खिसी आइल बाड़ू जान ले बुका हो, कहे खिसी आइल बाड़ू जान ले बुका हो, अरे बोलो हमर सुगंध अच्छा डी सिंह जी के छोटे भाई बनी जे थाईलैंड में बनी, बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। ए हिटर हसदव के जवनिया के आगी बिना जोड़ीदार सैया जड़ा नहीं भागी। रोज घर ही में अरे घर ही में राजा जी, घर ही में राजा जी, अरे घर ही में राजा जी, रोज घर ही में परसी तो पैती रजाई लेखा
अमित भैया के आदेश रहे कि एक लाइन जरूर जना तरी चंद्रमणि भैया के सुपुत्र यानी हमनी के भतीजा भई रहे। एगो गीत हम गौले रहने की चंद्रमणि जी के होई गईले लाल गदगद बाड़े चाचा गोपाल खुशी कमाल भइले हो। तो वो गीत से अमित भैया बड़ा प्रभावित रहनी। तो जख्मी भैया कहने की एक लाइन लिख दी अमित भैया के आदेश रहे। तो बनल रहती विद सुमिल अरे तू अनत बड़ सब कर दिल यही में चलत रहे है। बनल रहती विद सुमिल अरे तू अनत बड़ सब कर दिल खुश महफिल भइल बा अकोलू आज किल भइल बा भैया गुड्डू पांडे संगे बबलू हो तूबे धन हो खजाना लुटावता रे खूबे। भैया गुड्डू पांडे संगे बबलू हो तूबे अरे धन हो खजाना लुटावता लोग खूबे। फूल गइल खुशिया के खिल फूल गइल खुशिया के खून अरे फूल गइल खुशिया के खिल पूरा गोरखपुर गइल ही खुश महफिल भइल बा गोपलो आज दिल भइल बा खुश महफिल भइल बा गोपाल चाचा दिल भइल बा। जतना लोग जुटल सब है गुड्डू पांडे भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद हमने कलाकार की ओर से खूब शुभकामना कि दोनों हमारे बबुआ लोग के उज्जवल भविष्य हो गए। अमित भैया तनी गीत नया बा जख्मी भैया के धन्यवाद बा। जतना लोग जुटल सब है इहे मनावे बार बार दिनवाई हो जिंदगी में आवे तो सोहर खाती हो तो अपील सोहर खाती हो तो अपील गजब जख्मी के होला फील खुश महफिल भइल बा गोलूज गिला खुश महफिल भइल बा गोलूज गिल भइल बा। विकास तिवारी जी खुश महफिल भइल बा आ गोलू के संगे अनुपमा गोपाल चाचा